भोजपुरी के दुर्भाग्य बा कोई सोनो सोनो डुमरा ब्यास हो जाता बेच लगबा दूध दही दही एको लोग नहीं रही कि कमल दास कुआं नियर भर भोरी में दिया सावरिया सावरिया राधेश्याम भैया ये लोग के गावो बजावो बतियावो हमार खाली समियाना में आवल गौ नहीं आ गई नहीं तो बुझी की गौ नहीं हो गई हम तो इला गुने गा दिले कि बाइल बनी तो गाई दिया कौन लगावे खातिर गा ना वो अपन बड़ाई ना कइले कल कितना बाउर आवाज बा तबो हमर काहे गौ नहीं होता काहे लोग हमरा के बोला लेता ये तो भोजपुरी का दुर्भाग्य बा दूसरा भाषा में इनका लेखा आवाज के गौनिहार ना मिली दूसरा भाषा में जाए आवाज अगर तर ठीक नहीं है तो तू गायक में सिलेक्शन तार ना हो लेकिन भोजपुरी का दुर्भाग्य बा कोई सोनो सोनो डुमरा ब्यास हो जाता डुमरा कुंवर जी कहले कि खोमरा लेकिन घड़ी नीमन गीत संगीत के मार्केट नहीं है अगर नीमन के मार्केट रही तो जितना नीमन गौनिहार रहे हो घरे ना बैठते नीमन के मार्केट रही तो ऐसा ऐसा लोग ब्यास ना भय रहे यही पर एगो गीत हम गाई ले आय हाय अरे कथा पर संगयो परता भोर हो हमनियों के कहानी जन गावत रहनी है जब भूला तनी जा धीरे धीरे का है अरे गावे या सुने में लागता जोर हो जितना मेहनत हमनी के नीमन गीत गावे में नहीं खे उससे बेसी मेहनत लोग के सुने में लागत नीमन का गीतवा अरे कथा पर बेच लगबा दूध दही दही एको लोग नहीं रही जब ले नौका न चटनी चटईबा ई कैसन जुग भइल बा कैसा कि जब ले ढोरी पर गीत नहीं होइबा जबले ढोरी पर गीत नहीं गईब ना मार्केट में अइब बात काहे कहनी है काहे मतलब फुहर पत्तर ना गईब तो मार्केट में ना आइब ई बात कहे के एकरा पीछे कारण बा का यहां जितना लोग आइल बा हां एमे केहू ऐसा नहीं के जे अरविंद सिंह अभियंता के नाम ना जानत हो हां चाहे उनका के ना देखले हो देखले बनी सबे नो नाम जानता नहीं सबे नो जानता नहीं सबे नो जब से मुंह में माय के ले ली है आ जब ले निकली है ना उनका बाउरे बोले के एक शब्द नीमन ना बोल सकेले आ तबो देखिए एको दिन खाली नहीं खा रोज उनका प्रोग्राम बा कि सब के हु जन बाबू
आ तब देखो बाय ना लेके अगर वो चाहतन कि कमलबास कुंवर ऐसा 65 बरिस के हो जाए आ तबो मार्केट में रहे तो नीमन गायब तो ना रहो जौन ऊ गावेला तौन गावे के परी तब मार्केट में रहो कि कमलबास कुंवर निया भर भोरी में दिया न तो जिंदगी भर पीछे रही कमलबास कुंवर नियर घर ढोरी में बियर न तो जिंदगी भर पीछे रही जाइबो यही से कहता नि राधे श्याम भैया कि जब ले ढोरी पर गीत नहीं गाइबो नहीं मार्केट हमनी के पहले कहानी गाई जा कि विष्णु जी के नाभि से कमल के फूल निकलल जौना कमल के फूल पर ब्रह्मा जी के उत्पत्ति भई एक बाद भैया कौनो युग में एक घटना के बाद कौनो युग में नाभि से कुछ ना निकल रहल एगो खाली विष्णु जी के छोड़ा के लेकिन एक कलयुग में निकलल है नाभि से हमन के अपना आँखिए से देखनी है कि विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल हो आ ये कलयुग में के निकलल बा आ ढोरिए से निकलल हमें तो हमनी के भाई है हमें तो हमनी के भाई है हमारे जिला के हमें चंदन चंचल उनकर जितना गीत बा ढोरिए पर बा आ ढोरिए पर गा के घर बना देले गाड़ी घोड़ा किन ले बियाह कर देले लइका होखवा ले ढोरिए पर गीत गा ओ बता कि जमन बात बात बाउरू है भाई वाला बाउर नी मन भाई बात जमन बात बात बाऊ उहे भइल बा लगाऊ निमन गइबो त रोजे डटइबो यही से कहतनी विनोद बाबा कि जब ले ढोरी पर गीत नहीं